जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हूं संतोषी, स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, आज हवय 8 मार्च। 8 मार्च को पता है आप मन ला का मनाथन? 8 मार्च को मनाए जाथे अंतर्राष्ट्रीय महिला दिवस। तो आप सब ला जेन हे अंतर्राष्ट्रीय महिला दिवस के बहुत बहुत शुभकामनाएं। तो आज जेन हे खास तौर पर मैं अपन बहिनी मन से कहना चाहत हूँ, जो भी मोर साथ में जुड़े हे वो सबसे कहना चाहत हूँ कि आज के दिन ला आप मन यादगार बनाओ और एक कुछ ऐसे करके दिखाओ ताकि आप ला जेन हे परिवार म, समाज म, अपन गांव में जेन हे एक अच्छा सम्मान के नज़र से देखे के मुकाम जेन हे आप मन हासिल करो। तो संगवारी हो, देख सकथो मैं तैयार हूँ और आज जेन हे बुलाए गए हवय अंतर्राष्ट्रीय महिला दिवस के उपलक्ष्य म जिला पंचायत मुंगेली, है ना। तो जिला पंचायत मुंगेली कलेक्ट्रेट है, वही पास में है। तो कलेक्टर रही, एडीओ मैडम जेन हे हमर साथ रही। तो चलो मैं तैयार हो गए हवं, आप मन ला भी बता दौं, काबर कि मैं जेन हवय लगातार कोशिश यही करत हौं कि मैं जो काम करत हौं आप मन के बीच में दिखावं और आप मन ला भी प्रोत्साहित करौं। जेन प्रकार से मैं बहुत ज़्यादा एक कह नहीं सकौं कि आज के दिन ला आप मन के बीच में बयान नहीं कर सकौं संगवारी हो कि आज मोला ये दिन देखे ला मिले हवय। तो एखर पीछे कड़ी परिश्रम अउ मेहनत जेन हवय मोर लगे हुए हवय, है ना। घर से रह के जेन हे मैं काम करे हौं, मन जेन हे बहुत ज़्यादा टूट गे रिहिसे, लेकिन ओकर बाद मैं ह ये काम ला करे हौं और आज जेन हे अपन पहचान एक मैं बना के दिखाए हौं परिवार में, तो मोला बहुत गर्व होथे। तो चलो फिर आप मन ला मैं जेन हे लेके चलत हौं जिला पंचायत तक। आप मन पूरा वीडियो के मजा लेहव संगवारी हो, अउ अपन आप म जेन हवय एक चुनौती के समान जेन हे अपन जीवन ला समझ के ये चुनौती ला स्वीकार करो अउ आगे बढ़ो। मैं हमेशा बहिनी मन ला जेन हे मोटिवेट करना चाहत हौं कि आप दू पैसा कमाए के जरिया जेन हे ढूंढो, घर तक जेन हे सीमित कभी मत रहो। काबर कि नारी वो शक्ति है जेन हा जब संसार के सृष्टिकर्ता के रूप में नारी ला माने गए हवय, है ना, समाज में एक अच्छा स्थान मिले हे, तो एखर भरपूर लाभ आप मन ह उठावा। तो ज़्यादा कुछ नहीं कहौं संगवारी, आगे आप मन वीडियो में देख लव मोर जीवन के बहुत ही अच्छा पल हे, जेन ला आप मन के साथ में जेन हे मैं साझा करत हौं, मोर मन ला बहुत सुकून मिलथे। तो चलो लेके चलत हौं आप मन ला वहाँ तक, और बने रहिहा वीडियो में। वीडियो अगर अच्छा लगी तो चैनल ला प्लीज सब्सक्राइब, लाइक और शेयर करिहा, अपन प्यार और सपोर्ट मोर ऊपर बनाए रखिहा। तो चलो फिर चलते हैं। करता जन मन की वीणा से गुंजित ध्वनि मंगलम। स्वागतम, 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 स्वागतम। आप आए। तो संगवारी हो, देख सकथव आप मन हा, हमन पहुंच गे हन अपन सब बहिनी मन के बीच म, काबर कि आज हे अंतर्राष्ट्रीय महिला दिवस। तो बहुत ही बढ़िया कार्यक्रम होने वाला है, आप मन वीडियो म बने रहिहव। अभी जेन हे सबके स्वागत के लिए यहाँ पर उपस्थित हुए हे जो भी हमर मन के बड़े अधिकारी कर्मचारी, जिला सीईओ, जनपद सीईओ, एडीओ, ये सब उपस्थित हे। तो देखव आप मन भी अउ अपन अनुभव मोला जरूर बताहव। आज राष्ट्रीय महिला दिवस, अंतर्राष्ट्रीय महिला दिवस के अवसर पर हमारे बीच उपस्थित हमारे सीईओ मैम एवं एनआरएलएम से हमारे बीपीएम और एडीओ मैडम, एडीओ सर, बाकी सभी दीदियों को मेरी तरफ से अंतर्राष्ट्रीय महिला दिवस की हार्दिक शुभकामनाएं एवं ढेर सारी बधाइयाँ। मेरी यह सौभाग्य है कि मैं आज यहाँ पे आप लोगों के समक्ष कुछ दो शब्द गीत के माध्यम से कुछ कहना चाहती हूँ। मैं नारी हूँ, नारी की वर्णन करने आई हूँ। मैं नारी हूँ, नारी की वर्णन करने आई हूँ। एक छोटी सी गीत के माध्यम से, एक छोटी सी गीत के माध्यम से नारी के बारे में कुछ कहने आई हूँ। नारी के बारे में कुछ कहने आई हूँ। है तू नारी है, तू स्त्री है, तू नारी है, तू कली है, तू फुलवारी है। हर कर्म अपना किया है। मिसाल, हर रिश्ते की ताकत हूँ। अपने हौसले से तकदीर ताली बजाओ। नहीं दिख। है क्या उधर? राकेश है क्या? राकेश, राकेश इधर चलो। पुलिस तो है जी। नहीं, दूसरे बस पुलिस वो ना, केरमा सर भी इतना दबा दे रहे हैं। लो ना, 10 देना है, अब तुम लोग जैसा भी दे। ये कैसे हो? मैं बता रही हूँ, मैं जानते नहीं, जीपी डीपी की का, भर के दे, भर के दे। भर के दे। तो चला संगवारी हो, एदे आगे हंव मैं हा, है ना, आप मन से बात कर लेथंव थोड़ा से, और वीडियो के एंड भी कर देथंव मैं हा। तो आज जेन रहिस हवय अंतर्राष्ट्रीय महिला दिवस रहिस हवय, तो एक बार फिर आप सब ला जेन हे अंतर्राष्ट्रीय महिला दिवस के बहुत बहुत बधाई, शुभकामनाएं। ऐसे ही अपन जिंदगी में जेन हे हर महिला ला एक नया मुकाम हासिल करना चाहिए, एक नया सपना लेके अपन सपना ला साकार करे के हिम्मत रखना चाहिए संगवारी। तो जितना भी मोर बहिनी हे, सब ला मैं यही बोलना चाहत हूँ कि आप घर परिवार से निकल के थोड़ा से आप हिम्मत दिखा के जेन हे काम करिहो ना, तो आप मन ह वो मुकाम हासिल कर सकत हो जो आपके सपना हवय। तो मोर सपना जेन हे सब पूरा हो गई संगवारी हो, आप मन ला मैं बतात हूँ। और आज जेन हवय, जिला पंचायत सीईओ मैडम के साथ में जेन हे बहुत ही अच्छा से हमन ह जेन हे अंतर्राष्ट्रीय महिला दिवस जेन हे सेलिब्रेशन करे हन। केक मंगाए रहिस हे, केक भी खाए हन, हमन ला जेन हे प्रमाण पत्र भी वितरित करे रहिस हे और एक से एक रंगारंग कार्यक्रम, जैसे भी हमन ला छत्तीसगढ़ी में गाना आथे, चुटकुला आथे, भजन आथे, जेन भी आथे, हम सब जेन हवय अपन मन के बात ला ओखर तक रखे हन अउ ओखर बात जेन हे बहुत अच्छा लगिस हवय। एक दिन जीवन में जेन हे महिला मन के लिए बहुत ही खुशहाली लेके आथे। तो आप मन ला भी यही मैं हमेशा मोटिवेट करथंव, जीवन तो हमर एक बार मिले हे, लेकिन ये जीवन ला जिए के तरीका हमर हाथ में हवय, है ना। तो चलो फिर आप मन ला दिखात हंव मोर जेन प्रमाण पत्र, प्रशस्ति पत्र मिले हे, देख सकथव आप मन ह, ये तरफ से, है ना, ये हरे हैप्पी वुमेन्स डे लिखा हे। और आप मन ला जेन हवय ये तरफ वाले कैमरा से दिखाहूँ ना, तो बहुत ही अच्छा से ये तरफ जेन हे हमर मन के नाम लिखा हे, क्लस्टर प्रबंधन, काबर कि मैं क्लस्टर सचिव हरव संगवारी हो। तो बहुत ही अच्छा लगिस हवय, आज के दिन ये यादगार हे। एक यादगार दिन रहिस हे मोर, जब मोला गुजरात भेजे गे रहिस हवय। नरेंद्र मोदी जी के अधिवेशन में भी मैं जा चुके हवं, एक बार जेन हे रायपुर में भी गए रहे हवं। तो ये प्रकार से जिंदगी आगे बढ़ते जाथे और भगवान से मैं प्रार्थना करता हूँ कि मोर जीवन जेन हे यही प्रकार सेवा करते हुए बीते और मैं आगे अपन परिवार, अपन समाज और अपन गांव, अपन देश के नाम जेन हे ऐसे ही रोशन करते रहूँ। तो आप मन बताओ, ये वीडियो ला देख के आप मन के मन में भी लगत हे ना कुछ ना करबो करके, घर में रह के आप मन हा अपन जेन सम्मान हे ओला नहीं बना सको, लेकिन घर से थोड़ा से बाहर निकल के आप मन अपन सम्मान, अपन वजूद, है ना। नारी हमेशा घर तक सीमित रहिस, लेकिन आज जेन हे महिला हर काम कर सकथे, जेन ओखर इच्छा हे। आज आर्मी, पुलिस तक जेन हवय, महिला मन ह पहुंच चुके हे। ट्रेन चलाना, हवाई जहाज चलाना, क्रिकेट खेलना, इतना अच्छा अच्छा हर पोस्ट में जेन हे, राजनीति में हे, हर चीज में जेन हे ओमन ला जगह मिलत हवय, है ना। तो आज बहुत बड़े खुशी के बात रहिस हवय और बहुत अच्छा से हमन हा एंजॉय भी करे हन, अच्छा लगिस हे। मैडम जेन हे हमर ऐसे ही हमन ला लगत रहिस हे कि वो इतना बड़े अधिकारी हवय, फिर हमर साथ में जेन घुल मिल गिस ना, तो बहुत ही अच्छा लगिस हवय कि चलो एक महिला महिला के दुख ला समझथे, ऐसे लगत रहिस हवय कि ये बस हमरे जैसे है, ऐसे करके। तो हम भी एक जगह मुकाम हासिल कर सकथन, जब हमर लक्ष्य ऊंचा रही तभी हमन ह कर सकथन। तो आज जेन हवय, 8 तारीख के अउ अंतर्राष्ट्रीय महिला दिवस हे, तो आज आप मन भी संकल्प करव कि आने वाला महिला दिवस तक आप मन भी कुछ ना कुछ करके दिखाहव। तो मोर उद्देश्य वही संगवारी हो, मैं तो अपन लिए तो सब जीथे, लेकिन दूसर के लिए जी के देखव आप मन, बहुत ही ज़्यादा खुशी लगही अउ बहुत ही ज़्यादा मन ह जिनमें मोला शांति मिलथे। तो चला फिर आज की वीडियो आप मन ला कैसे लगिस हे संगवारी हो, मोला कमेंट करके जरूर बताओ। अच्छा लगही तो एक लाइक कर देहव, प्यारा से प्यारा कमेंट कर देहव। जो भी भाई बहनी नया आथे मोर चैनल में सब्सक्राइब करके जाए करो, अपन सपोर्ट अउ प्यार जिन्हें मोला हमेशा देते रहिहो। यही मोर मन के बात आप मन तक करे हव। तो मिलबो एक अच्छा से वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ एक बार फिर से आप मन ला अंतर्राष्ट्रीय महिला दिवस के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं।